ये पिला भाई तार माई लगे जा बिला उठ के लगे उले लगे बिस्का लगे मोहरा कला के कोरी दी गोला हो तीन का लगे ते के ता हो बुढ़िया मुई बारी करी तो बोरा हो सको माहे बारी तो गो बनो सिरा खाना तू यार मैं गुटे सनी ना होता हम गुटे क्लास नहीं के गुटे खाया गुटे खाले वाह गुटे कर धारी पासु चीसो मते आनी दे जाइलो तोर गोदुती जाबहन गोदुती जाबहन एंता जहां पर बाकी रोड टैंकी है नहीं लोग माने एंता जगह के पठामी तुमके तुमर जीवन भी धन्य हो जीवा आ जेते पाप करछ सकल पापर मोचन हो जीवा आमे किसी पाप किसी करबार मां केंता जगह लोग माने लक्ष्य टंका खर्चा करे भी एंता जगह का पहुंचे नहीं पारबा हां मुई तुमके मैं बिना मूल्य रे पठामी बोलू बिना मूल्य बोला सारा काना पैसा बता सारो किछि नहीं लागे नहीं केंता जगह कोही देखो हां जिमी बोल का कर जिमी बोल में को केन बिरिज नु भेल तू पैसा आज नहीं तो किसे नहीं मुई हेंता पिला नहीं हां मु हेंता पिला नहीं से एंता जगह जानु छ फणेन्द्र राजन कोणा टेकी छंती फणेन्द्र राजन कोणा टेकी छंती वो के छोरा के लेकी छे मुकार शब्द गर्जन करं मुकार शब्द गर्जन करं तार रूप देखी हेबु तार रूप देखी हेबु तार रूप देखी हेबु अंधको डूबी मुंड पाई सिनयन एकादश मुंड पाई सिनयन 18টি জিহ্বা গতি কর্ণ 18টি জিহ্বা গতি কর্ণ তুমি দেখিছ একাদশ মুন্ড 22 সিনয়ন বলে 11টা মুড় আছে 22টা আঁখ দিছুছে 6টা কান দিছুছে আর 18টা জিভ দিছুছে তোমার দেখি চকা বুয়াট কেন মনিসর পরে 11টা মুড় আছে 22টা কান আছে 18টা জিভ আছে 6টা কান আছে নাই হকার মা যেন মনিসর 11টা মুড় আছে বলে মনিসর কেনটা সুতিবা 11টা মুড় থিলা কেনটা সুতিবা কপট দেন ডেরালা বলে তো পড়ি আর সেটা সুরে তো জায়গা আবরি বাবা তার এক ঢেসি ओ सांगले अंता दिनेश में तुमके देखा मी नहीं आमे सांगने हो पोटा मोरिया के सांग कर बुआ एकादश मुंड 22 सिनयन 18টি জিহ্বা 6 গতি কর্ণ 18টি জিহ্বা 6 গতি কর্ণ তার রূপ দেখি হেবু মন বধুতি তার রূপ দেখি হেবু মন বধুতি যাবহন
11টা মুড় আছে 22টা কেন আছে 18টা জীব আছে 6টা কান আছে কইলে কো নাই মা আমি কিছু বুঝি নাই পারবার তোমাকে মোর সাঙ্গে সাং হেলে তুমি এন্তা জিনিস মনে দেখানি নাই নাই আগে কহ তার পথে সাঙ্গে মুগো আগে সাং তো হি করে क्या করে সাঙ্গে যে মুগো তুমি পয়লা কইলে কো ও বুঝিনি পারলো নাই এক অনেন্দ্র রাজনা ফোনা টেকি চলতি ফসুকার শব্দ গর্জন করন হ্যাঁ